जय जगन्नाथ आपण मानक नमस्कार। मो चैनल विनोदिनी रथ लव्स नेचर एंड ट्रैवल को आपण मानक स्वागत। आज मु दुब विषय कहबी। दुब जाको संस्कृत रे कहंती दुर्बा अमृता। दुब होची अमृत जन्मा। कहीं ना देवासुर कली बेले समुद्र जिते अमृत कलश बाहर असुर मान लुचेवा देवता माने विभिन्न जगह रखी जो जो जगह अमृत कलश रही से जगह दुब कणिला। दुबर प्राकृतिक मृत्यु हुए ना। खरा दिन पड़िया सुखिला पड़ी वर्षा दिन हेले कौन छन छन दुब कौली आसे। दुब काटिकी आपण 5 वर्ष पर्यंत गोटे अखारे भर्तिक रखी दिंतु। जमी पानी बाजबनी। 5 वर्ष पर ताकू आनी माटी उपर पकई दिंतु। आउ रेगुलर पानी दिंतु। 10-15 दिन पर दुब कौली जीव। आम परंपरा रे दुब को बहुत महत्व दि जाइए। प्रत्येक पूजा पर्वाणी रे दुबर आवश्यकता अच्छी। आमे दुब को महादेव एवं गणेश उपर चढ़ाई था। जदि आमे कौन जिनसर वृद्धि इच्छा करुचु, विद्या हो, वाणिज्य हो, परिवार हो, घर हो, बुद्धि हो, जहाँ भी हो, ताको मनासी करी आमे गणेश एवं शिव का मुंडरे दुब चढ़ेले आमको तार फल मिली थाए। दुब देवी को दिया जाएनी। पाहाच तल आ कूओ मूल दुब कौन काम लगे नहीं। माँ लक्ष्मी का पूजा 10टी दुबर व्यवहार होता है। यार कारण 10 दिगरु आमर सौभाग्यर वृद्धि घटू। मुनि ऋषि माने दुबर उपकारिता जानिथिले एवं सेथिपई आम संस्कृति रे दुब को बहुत प्राधान्य देथिले। 108टी दुब को गोटे बिड़ा करी से बिड़ा को गंगा जल रे बुड़ाई दुबर लगी गंगा जल विष्णु पर छिंची ताको स्नान कराइले अशेष पुण्य फल मिले। यह पुराण सम्मत। दुब हलदी बाटी देहरे लगेले देह हाथ कुंडे होकि फलुथिबो किंबा एक्जिमा, कुंडिया जाबतीय चर्म रोग भल करे। डायरिया आउ डिसेंट्री पाई सज दुब रस पीले ए रोगर उपशम मिले। नाकरू रक्त पड़ुले 2 नाकपुड़ारे टोपाए टोपाए दुब रस पकईदे नाकरू रक्त गड़िया बंद हो जाए। दुब रसर गुण होची से रक्त प्रवाह को बंद करे। अत्यधिक ऋतुस्राव होतिले दुब रस आ महू दिन को 3-4 थर पीले रक्तस्राव कमी जाए। सम परिमाणर दुब रस आउ निम्बपत्र रस मिसे सकाळे खाली पेटरे पीले डायबिटीज कंट्रोल हुए। नियमित दुब रस पीले शरीर रे लोहित रक्त कणिकार वृद्धि घटे। सेथिपई हिमोग्लोबिन परिमाण मध्य बढ़े एवं रक्तहीनता रोगरू मुक्ति मिले। सो पीवा द्वारा आमर कोलेस्ट्रोल लेवल कमे आउ आमर हार्ट बा हृदयंत्र माने कार्यक्षम दक्षता बढ़े। निद्राहीनता रोगरू मुक्ति मिले माने भल निद हुए। आउ जो लगे आमको मांदा लगे बा आमको हालिया लगे सेथुरु मध्य मुक्ति मिले। देह सतेज रहे। दुब रस होची गोटे प्राकृतिक ब्लड प्यूरिफायर। ता छड़ा थंडा रोग पई यह एक अमोघ औषध। गोटे कप पानी रे मुठाए दुब पकई ताकू फुटेबे जेमिति अध कप से रहिबो। ताकू चा पीला भलिया पीले परिस्रा जनित समस्या दूर हुए। माढ़ीरू रक्त पड़ुथिले किंबा पाटी रे घा हिथिले किंबा पाटी गंध होतिले दुब चा रे कुली कले एसबु रोग भल हो जाए। किछि दुब 2-4टा गोलमरीच आ टिपे जीरा नहीं ताकू पानी रे फुटे चा तैयारी करिवे। ताकू क्षीर किंबा नड़िया पानी किंबा चला सहित खाइबे
ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ଦେହର ଓଜନ କମିଯିବ। ଆଖିରୁ ଯଦି ବେଶୀ ନିନ୍ଦରା ବାହାରୁଥାଏ ତେବେ ଦୁବ ବଟାକୁ ଆଖି ପତା ଉପରେ ନଦି ରାତିରେ ଶୋଇପଡ଼ିଲେ ଆଖିରୁ ନିନ୍ଦରା ବୋହିବା ବନ୍ଦ ହୋଇଯାଏ। ତା ଛଡ଼ା ଯଦି ଅର୍ଶ ହୋଇଥାଏ ତେବେ ଦୁବ ବଟା ମଳଦ୍ୱାରରେ ଲଗାଇଲେ ମଧ୍ୟ ସେ ଜାଗା ଖଣ୍ଡିଆଟା ଭଲ ହୋଇଯାଏ। ଦେହରେ ଯଦି କୌଣସି ଜାଗାରେ ଖଣ୍ଡିଆ ହୋଇଥାଏ ସେ ଜାଗାରେ ଦୁବ ବଟା ଲଗାଇଦେଲେ ରକ୍ତସ୍ରାବ ବନ୍ଦ ହୋଇ ଖଣ୍ଡିଆ ମଧ୍ୟ ଭଲ ହୋଇଯାଏ। ଦୁବରେ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ କ୍ୟାଲସିୟମ, ଫସ୍ଫରସ୍, ପୋଟାସିୟମ, ପ୍ରୋଟିନ୍ ଏବଂ ଫାଇବର ଭର୍ତ୍ତି ହୋଇକି ଅଛି। ନିୟମିତ ଭାବେ ଦୁବ ରସ ପିଇଲେ ଏହା ମାନସିକ ଅବସାଦ ଏବଂ ସ୍ନାୟୁଗତ ଦୁର୍ବଳତାକୁ ମଧ୍ୟ ଭଲ କରେ ଏବଂ ମନକୁ ସତେଜ ରଖେ। ଅଧ କପାଳି କିମ୍ବା ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧା ହେଉଥିଲେ ସମ ପରିମାଣରେ ଦୁବ ଏବଂ ଲେମ୍ବୁ ବଟା ନେଇ ତାକୁ ପେଷ୍ଟ କରି ମୁଣ୍ଡରେ ଲଗାଇଲେ ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧା ଭଲ ହୋଇଯାଏ। ଦୁବ ରସ ପିଇବା ଦ୍ୱାରା ଚୁଟି ଝଡ଼ିବା ସମସ୍ୟା ବନ୍ଦ ହୁଏ ଏବଂ ନୂଆ ଚୁଟି ମଧ୍ୟ ଉଠେ। ଏହି ରୋଗ ଯଥା ଶ୍ୱେତପ୍ରଦର, ରକ୍ତପ୍ରଦର ଏବଂ ଗର୍ଭପାତ ଜନିତ ସମସ୍ୟାକୁ ଦୁବରସ ମଧ୍ୟ ଭଲ କରେ। ଏମିତି ତ ଦୁବର ଗୁଣ ବଖାଣି ବସିଲେ ସରିବନି। ବହୁତ ଉପକାରୀ ଉଦ୍ଭିଦଟିଏ। ଯିଏ ମାଟିରେ ଲୋଟୁଥାଏ, ହେଲେ ତାକୁ ବନ୍ୟା, ବାତ୍ୟା, ଝଡ଼ ଯାହା ବି ହଉ କେହି କିଛି କ୍ଷତି କରିପାରନ୍ତିନି। ଏ ମଧ୍ୟ ଆମ ମଣିଷ ସମାଜ ପାଇଁ ଗୋଟିଏ ସନ୍ଦେଶ, ଡାଉନ୍ ଟୁ ଆର୍ଥ ହେଇକି ରହିବା। ଦୁବର ଚେର ମାଟି ଭିତରକୁ ଟିକେ ଅଧିକା ପଶିକି ଥାଏ, ତେଣୁକରି ଦୁବ ଥିବା ଜାଗାରେ ମାଟି ସହଜରେ ଧୋଇ ହୁଏନି। ମୃତ୍ତିକା ସଂରକ୍ଷଣରେ ଦୁବର ଏକ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ଅଛି। ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ନିଜ ଘରେ ଦୁବ ଲଗାନ୍ତୁ। ପାଚେରୀ କଡ଼ରେ ଦୁବ ଲଗେଇଦେବେ, ପାଚେରୀ କଡ଼ରୁ ମାଟି ଧୋଇ ହେବନି। ସହର ବଜାରରେ ତ ଦୁବ ଟିକେ ଖୋଜିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ତେବେ ଶାଗ ବିଡ଼ାରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ଦୁବ ଆସୁଛି ତାକୁ ଯଦି ଗୋଟେ କୁଣ୍ଡରେ ପୋତି ଦେବେ, ସେଇ ଦୁବ 15 ଦିନ ଭିତରେ ବଢ଼ିକିରି ତାର ବଂଶ ବିସ୍ତାର କରିବ। ପୂଜାପାଠ ହଉ କିମ୍ବା ଔଷଧୀୟ ବ୍ୟବହାର ପାଇଁ ହଉ, ଘର ଭିତରେ ନିଜ କୁଣ୍ଡରେ ଲଗେଇଥିବା ଦୁବ ଆଣି ବ୍ୟବହାର କରିବା ରାସ୍ତାରେ ମିଳୁଥିବା ଦୁବ ଅପେକ୍ଷା ଭଲ। ଚେଷ୍ଟା କରି ଦେଖନ୍ତୁ ନା। ଆଜି ଏତିକି। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି କାମରେ ଲାଗିଲା ତେବେ ମୋତେ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାଇବେ, ମୋର ଉତ୍ସାହ ବଢ଼ିବ। ଲାଇକ୍, ସେୟାର ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।